नमस्कार भाई लोग, का हाल बा। खेसारी भैया के जो भी चुनाव प्रचार होता उमें जितना चीज हम देख रहे हैं, जितना चीज हम देखत तनी उमें सारा सारा पवन भैया के लोकसभा के चुनाव याद आवता। काराकाट, वही जेसीबी से फूल बरसाना, मतलब लगभग लगभग उहे वाला चीज होताटे। सेम टू कॉपी लागत है कि पवने भैया वाला काराकाट वाला चुनाव के वीडियो हम देखा था। बस एगो नया काम भइल हम देखनिया वीडियो में, चरखिया रोडवा पर नाचल हन उहे नया लागल हमरा। आ दूसरा नया लागल हटे कि पवन भैया तो सांसद ही के लड़ रहन, वो भी निर्दलीय, और टिकटो मिलल है तो विधायक के जी। रौरा तो खैर चुनावे ना लड़ल चाहत रही, जीवन में रौरा कहत रही कि हम चुनावे ना लड़ब, लेकिन लड़बो कैनी तो विधायकी से। लेकिन चरखिया जो घूमत रहे रोडवा पर देख के बड़ा बढ़िया लगल, ई नया काम रौरा कैनी। बाकी क्या कही अब, चलो धन्यवाद, जय भोजपुरी।